नहीं प्रकाश। मात पिता गुरु देवता। और तीनों एक समान। जे उनकी सेवा करे तो फिर निश्चय होत कल्याण। डट रहे तो। के मात पिता गुरु देवता है, तीनों एक समान। माता पिता और गुरु देवता, ये तीन मूर्ति एक जोड़े की बताई है। मात पिता गुरु देवता तीनों कल्याण, यानी आ तीनां की जे सेवा करे तो निश्चय ही कल्याण है। माता पिता की सेवा करनी पुत्र को फर्ज हुवे। एक समय गुरु उगमसिंह होया करता, तो उगमसिंह महाराज म्हारले दाई रामदेव जी महाराज का, गुसाई जी महाराज का जम्मा जागरण दिया करता। और सत्संग ही लगाया करता। तो उगम सिंह महाराज बिद्र जी भाटी की नगरी में जाया करता, बठे सत्संग लगाया करता, जम्मा जागरण लगाया करता। बिद्र जी भाटी की लड़की का रूपांदे होया करता। रूपांदे हमेशा जम्मे में चल्या जावे, गुरुजी का प्रवचन सुणे, तो गुरुजी सामर्थ आछा आछा प्रचार करता, आछा धर्म उपदेश करता। एक बीं गांव के मां धारू नाम करके मेघबंशियां को लड़को होया करतो। वो ये हमेशा के लिए जम्मे में चल्यो जावे। एक दिन अब गुरुजी कई कई नेम बताया बाने कि ओ भाई, कोई सत्संगी इलायची या कोई जम्मे जागरण का आखा जो थारा हाथ में आ जाला तो बे मेट ना कर द्या, बीं जगह तो थाने जाणो ही पड़ेलो। अब गुरु महाराज तो रमता रह्या है, रूपांदे और धारू गुरुजी का चेला हो गया है। अब साईं का संजोग ऐसा हुए, रूपांदे की शादी का रावलमाल जी राठौड़ के साथ में होगी। तो रावलमाल जी मेवा मारवाड़ का धणी हुआ करता, रूपांदे परणीज के मेवा मारवाड़ चल्या जावे। बीं टेम में भी धारू मेघ ने कह रूपांदे के साथ में दायजे दे दियो। दायजे आली वस्तु के साथ में जाया करे, चाहे चींपियो ही हो, लारे राख कोनी सकां, वो देणो ही पड़ जावे। अब जांता धूप वाली डब्बी आपको साथ में ले गया है। एक दिन के समाजोग में धारू मेघ गढ़ के मां धूप खेण लाग रियो है, बीं टेम में रावलमाल जी आ गया। बे बूझण लाग्या, तेरे कन कोई झाड़ो है, के मंत्र है, कोई चौकी है, कोई मूठ है, के आ गढ़ में बैठे बैठे कोई टूणो करे है? अब धारू हाथ जोड़ के बोले, नहीं महाराज, मेरे कन कोई टूणो टसमण नहीं है। तो हे महाराज, मैं तो रामदेव जी महाराज को धूप खेऊं। तो बा सेवा के रावलमाल जी ने सुहाई कोनी। बे बोल्या, चल्यो जा, ईं सेवा को, ईं जगह को कोई काम नहीं है, भाज जा तू। अब धारू सुगरो आदमी हो, बा नगरी छोड़ के गयो कोनी, गांव के अगूणे पासे आकड़ा फोकड़ा की कुटिया बणा ली, एक आपके द्वारे छोटो सो थान बणा लियो, एक नेजो टांग लियो। मन में विचार कर्यो कि अब तो आपणे द्वारे ही सेवा करस्यां। अब रूपांदे ओले ओले दिया धूपिया करे, रावलमाल जी ने भेद कोनी पड़णी गढ़ में सेवा हुए कि नहीं हुए। रावलमाल जी बीं टेम में नगर के मां गश्त लगा दी कि कोई भगवे भेख आलो ईं गांव की कांकड़ भीतर नहीं बड़नो चाहिए। क्यां वास्ते? देखे रूपांदे कोई महात्मा की सेवा नहीं कर ली, ईं वास्ते। तो कोई भेखधारी मेवानगरी की कांकड़ में नहीं बड़ता। क्यों? रावलमाल जी को डर लागे, बांगी राजधानी हुआ करती। अब बा बातां ने के 12 साल हो जावे। एक दिन के समाजोग में गुरु महाराज झोली झिंडा तंदुरा मजीरा लेगे मेवानगर की पिणघट पर आवे है। आगे पणियारा ने धारू को द्वारो बूझर के वार्ता बण जावे। हाँ, ओ लागो धर्म की बाण पणियारो बीरा, वा रे पणियारो बीरा। घर तो बताओ धारू मेघ रो। लागो धर्म की बाण पणियारो बीरा, वा रे पणियारो बीरा। घर तो बताओ धारू मेघ रो। अगुण तो बोले बाबा जी म्हारा, वा रे जबर को धाते बारणे। आंगण अलखे दियो आने बाबा जी म्हारा। बालक ने बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने हुंकारा दे जका ने। तो गुरुजी बूझे पणियारा ने, आज लागो धर्म की बाण। पणियारो भाई, एक घर बताओ धारू मेघ रो। पणियारा कहो, बाबा जी, किसे धारू को द्वारो बूझो थे? कहो, बे रूपांदे के साथ में दायज आयड़ा है नी? के हाँ। बांगो घर बताओ। ओहो बाबा जी, बी धारू को द्वारो कोई छानो रहसी ना। बाबा जी, अगुणे सामे पोळ, केल जबर को बारणे, आंगणिये अलख जी रो थान, धजा फरुके आसमान में। बाबा जी, गांव के गुणे गुणे पासे धारू की कुटिया चल्या जाओ। बांगे द्वारे एक नेजो टंग रियो है, एक थान है। बाबो जी बोल्या, इतनी सन्नाणी है तो मेरा जी खुशी उड़ जिया। अब दिन की शिव गाली, गुरुजी धारू के द्वारा आवे है, आगे पलसा में अलख जगावे, अलख की आवाज कुटिया में बैठे धारू ने सुणीजर के वार्ता बण जाए। लुळ लुळ लागे पावे धारूड़ो बीरो। देखे परकमा पावा लाग गयो। हे, हे। धन तो घड़ी रो धन। भागे बाबा जी म्हारा, मारियो भेरू जी म्हारा। गुरु तो उगम सी आया पावणा। हे, हे, हे। त्यारे मेरो तारे, अरे कुंडलियो। बाहा बालक ने, बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने, उस्ताद गुरु ने। आज सूरज उगे से प्रभात, बाबा जी अलख जगा दी धारू गए बारणे। एकानूं सूर्य भगवान किरण काढी, बी टेम में गुरु जी धारू गए पलसे के मां आ गया। आगे अलख जगाई, अलख की आवाज कुटिया में बैठे ने धारू ने सुणीजी। मन में विचार कर्यो, आज अलख आळो कुण आ गयो? 12 साल हो गया ईंका मां आया ने, आज ताई कोई देख्यो ही कोनी। क्यों कोनी देख्यो? रावल माल जी बड़ण कोनी देता गाम में भेखधारी ने, और भेखधारी बिना के अलख जगा को सके नी कोई। मन में विचार कर्यो, कोई न कोई महात्मा है। अब धारू बारे निकळ के देखे तो गुरुजी खड़्या, झोली झंडा तंदुरा मजीरा ले राख्या है। धारू ने बड़ो चाव लाग्यो, ओहो, ए तो आज म्हारा गुरु महाराज आ गया। देखो, धन घड़ी धन भाग, गुरुजी आ गया म्हारे पावणा। अब लुणगे लाग्यो धारू पाव, दे परकमा पगां लाग्यो है। सामने चाल के प्रणाम करी है, प्रणाम बाबा जी, प्रणाम बाबा जी, प्रणाम बाबा जी। बोले, राजी रो चिरंजीवो, राजी रो चिरंजीवो। आओ, आओ बाबा जी, धन घड़ी धन भाग। आज तो भले ही सोने को सूरज उग आयो। देखो, 12 साल म्हारे गुरु महाराज दर्शन दिया है। अब बाबो जी बैठ गया, कह्यो, आया जका तो चोखा धारू। मिन्नो क्यांगो आजकल? माघ को है। हैं? माघ को महीनो है। कह्यो बाबा जी, महीनो तो माघ को है। और बार तिथ के है भाया? बाबा जी, बार शनिवार है और तिथ दूज है चांदणी। बा उतरते माघी दूज आया करे नी, माई दूज बजे है, बी दिन की बात है। ओहो, भले ही शुभ मुहूर्त आया धारू तेरे द्वारे। ना, कोई एक ही बात है। हाँ, बार शनिवार है भाई। तो गुरुजी आंता पाण धारू ने एक सवाल कवे, के वार्ता बण जावे। हाँ, ओ सुण म्हारे मन की बात धारूड़ा बीरा, वारियो धारूड़ा बीरा। बोले उगम सी धर ले। सुण म्हारे मन की बात धारूड़ा बीरा। बोले उगम सी धर ले के तवे। एक जमलो जगावो रामा पीर को। बीज वो थावर करुणो बार धारुड़ा वीरा। एक जमलो जगावो रामा पीर को। बहावालख ने बैठी राम सभा ने द्वारका आले नाथ ने उस्ताद गुरु। अरे धारू, आछो ही तो महीनो है, आछा ही बार तिथ है। बड़ा शुभ घड़ी हूँ तेरे द्वारे पूग्या। इन वास्ते आज तो धारू एक छोटो सो जम्मो दिरा तू। बोले, बाबा जी जम्मो दिरावां? के हाँ। तो जम्मे में कीं चाहिए कोनी के? क्यों धारू, के कोनी तेरे कने? के ओ बाबा जी कीं कोनी। बाबा जी, मैं दो रोटी को आटो दिन के मांगे ल्याऊं गामूं, बो जीम ल्यूं। और दो रोटी को आटो आथण मांगे ल्याऊं, बो जीम ल्यूं। लार ने बासी रे न कुत्ता खा। जम्मो क्यों लागे बाबा जी? जम्मे में पीसा बहुत चाहिए, सामग्री बहुत चाहिए। मेरे कन तो कलश में जको टक्को घाल्या करे नी, के हाँ, बो ही कोनी। बाबा जी बोले, अरे धारू, तू गामे चल्यो जा, कोई न कोई दुकानदार कनूं सामग्री लिया जा, जम्मो तो भाया देस्यां तेरे द्वारा आज। बोले, बाबा जी, ई गांव के मां जम्मे के नाम धेले की वस्तु दे कोनी। क्यों? ओ गांव इसो ही है, अन ठा ई कोनी बिचारां ने जम्मा जागरण के हुवे। जा, जा धारू, लिया सामग्री, कोई न कोई दुकानदार दे दे, जा लिया। अब धारू गामे चल्यो गयो, पांच सात दुकानां फिरियो, जार कह्यो, मने जम्मे की सामग्री दो। बोले, ले पीसा दे। बोले, पीसा तो मैं मुड़गे देस्यूं। तो भाया मुड़गे सामग्री ले, इसो सुआ जठे तो को है नी। धेले की वस्तु कणी दी कोनी, पाछो ही आ गयो। बाबा जी पूछे, हाँ धारू, ल्यायो के सामग्री? बोले, नहीं, नहीं बाबा जी, थाने कह्यो नी, गाम में कोनी मिले सामग्री। गुरुजी कह्यो, तो जणा भाई धारू, ले आ म्हारी चादर ले जा, और तू धोरिया में चल्यो जा, सळियो सो बेकरो ल्या। अरे धारू, तेरे द्वारे बेकरो बिछा गे बाबा का पांच शब्द तो बोलस्यां। जा, जा धारू, बेकरो लिया। धारू बोल्यो, बाबा जी, अब काल गड़े मेरे ताबा चोखी आगी। क्यों? ई बेकरे का टक्का को लागे ज्यूं, ओ थे मंगास्यो जितो ही ल्या दूं। अब धारू धोरिया में चल्यो गयो, आप उठे ओढ़ी एक बेकरे की पांड बांध लियो। बाबा जी कह्यो, रे धारू। के हाँ। बेकरो थारली कुटिया में ढाळिया, फेर म्हारे कन आ पाछो तू। अब बेकरो कुटिया में ढाळियो, गुरुजी कने पाछो आ गयो। गुरुजी आप आळी झोली में हाथ घाल्यो, चार जौ निकळ्या। अ ले रे धारू, ए चार जौ है, चार बर्तनिया में घालिया, फेर तू म्हारे कने पाछो ही आज्या। और ऊपर करा म्हारी भगवी चादर लगाइया। अब धारू चार जौ चार बर्तना में जचा गे, ऊपर कर भगवी चादर लगा गे गुरुजी की, पाछो ही गुरुजी कने आ गयो है। कई एक देर हुई, गुरु चेलो दोनों बतळाया। अब बी कुटिया के मां मत्ते खड़को होयो, बड़कणी। बाबा जी कह्यो, रे धारू, थारली कुटिया संभाळ गे आई, मां खड़का बड़का हुवे, जरूर कोई न कोई कुत्तो बिल्लो बड़ गयो, जके बीच नहीं है। उजाड़ हुवे। हाँ, उजाड़ हुवे, जा। बोले, बाबा जी, म्हारे द्वारे तो निर्भय निर्भय बैठा रो, अठे कुत्तो बिल्लो जे बड़जी नी तो खाण आळी चीज कोनी मिले कोई। कह जा जा धारू, संभाळ ग्या। अब कुटिया जागे संभाळी, बे चारूं बरतणिया संभाळ्या, तो रामदेव जी महाराज की गैबी सामग्री बणगी बां में देखो। लूंग, सुपारी, डोडा, एलची, सोने को थाळ, मोत्यां का आखा, सोने को मंडेड़ो नारेळ, सोना आळो टको पड़्यो कळस के वास्ते। और मेदे बारी भाव प्रसादी बणगी, चावळ, चीनी, पतासा, मखाणा, लौंग, इलायची, ए सारी वस्तु बणगी। गुरुजी कहे, हे बावळा, तू इतनी बार नटो, तू कहो नी मेरे कन सामग्री कोनी। आ के सामग्री? क्यों बाबा जी, मने तो भेद भाव कोनी। बाबा जी कह रे धारू, तेरे द्वारा भगवान भेजी है सामग्री। आज तू चार कुंट का साधुआं ने आखा दे गया, बे आपरे जम्मे में आवे और इस सामग्री का दर्शन करे। धारू बोल्यो, बाबा जी, थम तो तू। बाबा जी, मैं एकलो आदमी हूँ, चार कुंट का साधुआं ने कियां आखा दूं? मैं तो ये गाम में पूरो कोनी आखा देण। गुरुजी बोल्या, ले तने म्हे साथ लगास्यां, बा साधुआं ने आखा म्हे मते ही दे द्यां, तने एक ही जगह घालस्यां। बा किसी जगह है बाबा जी? क्यों तू गढ़ में जाके रूपांदे ने आखा देया, बे आपरे जम्मे में आवे और इस सामग्री का दर्शन करे। अब धारू हाथ जोड़ लिया, कहो बाबा जी, तो जणा जमो म्हारे द्वारे रहने। क्यों, के बात ही? क्यों बाबा जी, बात आई, बांगो ही तो डर लागे है। 12 साल हो गया गांव के गुणे पासे लुक्या बैठ्या म्हे तो। अर गढ़ में जावां कियां, किता ही संतरी खड़्या, किता ही चपड़ासी खड़्या आगे। तरवारां ऊं पहरो देण लाग रिया है, गढ़ में बड़ण ही कोनी दे। बाबा जी कहो, जा, जा धारू, तने कोई कोनी मिले, जा, जा बेधड़क आखा दिया। अर म्हे थारे द्वारे बाबे की पाठ पूजा जचावां। अब देखो, गुरुजी किणे एक प्रकार से धारू के द्वारा पाठ पूजा जचावे हैं और धारू आखा देणे के वास्ते गढ़ कानी जावे के वार्ता। में जावे। बाहा बालक ने बैठी राम सभा ने द्वारका आले नाथ ने। अब गुरु महाराज धारू के द्वारा पाठ पूजा जचाई है। आज काय रो काथो, काय रो मंड्यो पाट, काय बुर ऊपर मेलां माट। रूपे रो काथो, सोने रो मंड्यो पाट, तो सोना आलो टको कलस के मांय। बी दिन तो बा भगवान सोने रूपे की सामग्री भेजी है पाट के वास्ते। फेर बताओ, बाने दूसरी क्यां में लगाणी है? आओ, जिनमण करे धारू झोली समावे, बचन गरवांग आखा देवण ने जावे। झोली झींडा धारू हाथ समावे, तो बाई रूपा ने आखा देवण ने जावे। गुरुजी, आप आली झोली के मां मोत्यां का आखा घाल दिया है। अब ला गुरुजी के पगां, ले गए गुरुजी आली झोली, धारू गढ़ कानी विदा हो गयो। खड़ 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 करतो जाए। बी टेम में रावलमाल जी राठौड़ 10 एक तो असवार ले राख्या, 10 एक घोड़ा ले राख्या, बे शिकार जा। गली गली सामे घोड़ा भाज्या आवे, धड़गड़ा, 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 धमीड़ू पड़ता आवे। धारू मन में विचार करो, हे भगवान, देखो, आंगो ही तो डर लाग्यो, अर ए या सामे मिल गया। अने भगवे भेख आला की बड़ी छेड़ है, तेरे सिर पर भगवो सापो है, तने देखतां ही धू देणी खत्म कर दी आज गली के मां। तो धारू एक पासे गली के मां थम गयो है, पर यूं घोड़ा भाज्या आवे, दड़गड़ा, दड़गड़ा, दड़गड़ा। थम तो अब खन्ने सिया बी टेम में झाप देणी घोड़ा थाम्या। रावलमाल जी बूझे, बोले, कुण बगे? इतो कह्यो और धारू कांप्यो। थर र र र। बोले, हे महाराज, मैं तो धारू हूं। कुण, धारू? के हां। किसो धारू है? के महाराज, आपके दायजायड़ो नी? के हां। बो ही धारू हूं मैं तो। बोले, ओहो, बो धारू है जण तने आजकल देख्यो कोनी। तू खटरे गिरे भाया। बहुत ही दिन हो गया, किन्ने रहे तू? कई साल हो गया तू। बोले, महाराज, मैं रूं तो ई गाम में ही हूं। ई गाम में रहे? के हां। तो धारू, तू रोजगार के क्रिया करे, बता दिखा। अब हाथ जोड़ के बोले, महाराज, चाहे मारो और छोड़ो, ई गांव में मैं आटो मांगूं और खाऊं, इतो ही रोजगार है। रावलमाल जी कहे, हे बावळा, तू म्हारे दायजायड़ो अर गाम में मांगतो फिरे। धारू कहे, महाराज, गढ़ में तो थे रहण कोनी दियो, टिपा दियो। अब मैं भूख मरियो जणा मैं तो मांगणो शुरू करियो महाराज, और के धंधे लागा हो तो मैं। रावलमाल जी कहो, बावळा, ओ काम बहुत माड़ो कर दियो तैं। तू मांगणा हूं म्हारी हुळकाई होगी, तू तो गढ़गो आदमी हो। अब घोड़े चढ़िया एक परवानो लिख्यो, चैरड़ चैरड़। आ ले रे धारू, जे आज फेर गाम में मांग लियो है तो ठीक नहीं है। शेर जवार नित प्रति जागे आपणे गढ़ में लिया ही करे। ए बावळा, इड्डो सारो मांगतो फिरे देखो। अब बो परवानो धारू ने दे दियो, बे तो शिकार चलिया गया। धारू देख्यो भली वे जके दिन होया ही करे के देखो आंगो ही तो डर लागो हो। और आई आज थारा पक्का पेटिया और बांध दिया। अब थाने पालण वालो है ही तो कुण है? अब धारू चाल्यो खड़े, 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 खड़े करतो गढ़ में चल्यो जावे। जागे अलख की आवाज लगावे, अलख की आवाज महल के मां रूपादे ने सुणीजर के वार्ता बण जावे। अलख जगावे, अलख जगावे, बाई बागर आवे। हाँ, अलख जगावे। बाई बागर आवे, बिछिया लावे। आयो देखो धारू काम बताए, उठव बेगेरो थारे घर में जाए। हृदय में जपा अलख दियो जापे, भीड़ को पड़्या धणी आवेला आपे। बहावा लख रो लियो बठी राम सभा जुगे जुग जियो। अब जागे डोडा में धारू अलख जगावे, अलख जगावे बाई बाहर आवे। खड़े, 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 खड़े करतो डोडिया में चल्यो गयो, जागे अलख की आवाज लगाई है। अलख की आवाज महल के मां रूपादे ने सुणीजगी। मन में विचार करियो कि आज तो जरूर कोई न कोई भोळो महात्मा आ गयो, अर इने बेरो कोनी है नी, इने बिचारे ने कोई न कोई मारसी, जे वे तो इने मूंग चावळ की बिच्छा घालो और इने फुर्ती में विदा करो। अब अलख जगावे, बाई बाहर आवे, तो आंता के मूंग चावळ की बिच्छा ल्यावे। रूपांदे बाहर आगे देख्यो, धारू खड़्यो। कुण, धारू? के हाँ बाई। अरे बीरा, तू कठकर होर आयो? के ओ बाई जी, मैं तो आ गढ़ा माखर ई होके आयो। तो तन्ने आज कोई मिल्यो कोनी अठे? कह्यो, ना ना, मने कोई नहीं मिल्यो। रूपांदे कह्यो, मूंग चावळ की बिच्छा थाळ के बीच, ले जा धारू तू हो जा नचीत। आयो जको धारू तू काम बता, उठ बगेरो थारे घर नहीं। अरे धारू, तू के काम आ गयो? ले तने मूंग चावळ की बिच्छा घाल स्यूं और फुर्ती हूं काम बता, फिर थारे द्वारे चल्यो जा, नहीं तो कोई अठे मारेलो तने। तू के आ गयो? कह्यो बाई जी, आज तो घर के ही कारजिया आ गया। तो इसो काई कारजियो है? कह्यो बाई जी, आज म्हारली कुटिया आपणे गुरु महाराज आ रहे हैं। मैं तो म्हारे द्वारे एक छोटो सो रामदेव जी महाराज को जम्मो जचायो है और मने गुरुजी भेजे आखा देगे। ए ल्यो आखा, म्हारे जम्मो है आज और थाने आणो है। तो बी टेम में रूपांदे हाथ में आखा ले कोनी और आपके गुरु महाराज ने कही कही ओळमा देवर के वार्ता। हाँ, हाँ। मेरा वीर। हृदय में जपो अलख जी रो जाप, भीड़ तो पड़ा धणी आवेला आप। बाहवा लखने बैठे राम सभा ने सुणे जी की सभा ने। तो बी टेम में रूपांदे कह्यो रे धारू, आज आखा लेता म्हारो अंग धड़ धूजे, म्हारे मांयले री बातां गुरुजी ने क्यों नहीं सूझे? हे बावळा, बाबा जी ने के ठा कोनी हो, तन्ने इड्डे खतरे में क्यों भेजणो पड़्यो? आखा लेता म्हारो धूजे शरीर, किण बिध आऊं रे धारुआ मेरा वीर। अरे धारू, रावलमाल जी को डर लागे, बहुत भय हो रियो है, थारे जमे म्हारूं आईजे कोनी। अर बावळा, बाबा जी ने के बेरो कोनी, तने क्यों भेज्यो इडे खतरे में? अर ले धारू, तने कई खतरा और बताऊं, मैं एक कोनी हूं गढ़ में। अब दूसरो खतरो बतावे है और के वार्ता बण जावे है। राणी चंद्रावळी गोमत सहेली, नित उठे राखे मां सब खेली। मेरे चंद्रावल के तो मंडा बाले, जाए के जगावे ओरा थोड़ी राड़ मारे। जितने फिरे मैं तो कसम सुते भाणे, जितने फिरे रावल माल देरियाणे। हाँ, हाँ। हृदय में जपे अलख दिनो जापे, भीड़ कपड़ा धणी आवेला आपे। बाहा अलख ने बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने हुंकारा दे जका ने। रूपांदे के रे धारू, मैं परणीज गया ही नी बी टेम में रावलमाल जी का आगे बड़ी राणी और ही चंद्रावल। तो भाया, म्हारो रथ चाल के कांकड़ में ही आयो, कांकड़ में थमा दियो, कह्यो महाराज, आपके बड़ी राणी और है, बाने दुहाग वे और म्हाने सुहाग वे, तो म्हारो रथ आगे न जीसी, नहीं तो कोई बात कोनी, पाछो ही जीसी। अरे धारू, मैं कह के चंद्रावल ने दुहाग दिरा दियो बी दिन। वो राजा जी को नहीं दिएड़ो है, मेरो कह के दिरवाएड़ो है। तो बी दिन स्यूं चंद्रावल को और म्हारो आपसरी में विरोध हो रियो है। और चंद्रावल एकली नहीं है, एक गोमती नाम चंद्रावल की बांडी है। बांदी, बांडी खाई जाए, बांदी। हाँ, बांदी, बांदी से, बांडी तो झरण बहुत हुआ। बांडी खा जावे। राणी चंद्रावल गोमती सहेली, बे दोनों नित उठ राखे महा से बखेली। मेरे चंद्रावल के ऐसो है बाद, जागे जगा दे राठौड़ी रावल माले। जिते फिरे कासब सुत भाण, जिते फिरे रावळमाल जी की अठे आण। अरे धारू, म्हे थारले जमे में चल्या जावां और बे लारियों जागे राजा जी ने जगा दे, जद म्हारो धणी कुण है अठे? अरे धारू, थारे जमे म्हारूं आईजे कोनी। थारो जमो थे एकला ही भलाई द्यो। अब धारू देखर बोल्यो, भाई, इडो खतरो है जणा टाळ करो, म्हारो जमो तो म्हे एकला ही दे ल्यां। अब धारू तो कह पाछो ही आ गयो। आगे गुरुजी बैठ्या, दिया धूपिया, अगरबत्ती आरती जचा राखी। बूझे लाग्या, हां धारू, लिया के आखा? के ना ना बाबा जी, आखा ले कोनी। के कह रावळमाल जी को भय लागे, खतरो बोळो बतावे। बाबोजी बोले, अरे धारू, तू एक और उड़ जा, दो ब्रिगेड की लाज ज्यादा हो जाए करे। कहो बाबा जी, पहल के कोई मिल्यो कोनी, अबकाले कोई न कोई मिलसी मने। और देखी दो चार आज मेरे रिझकेड़ी है, जिके बीच नहीं। कहो जा जा धारू, तने कोई नहीं मिले। जे तो बाबा को हुक्म नहीं है, और जे हुक्म है तो सरतिया ही आखा लेसी रूपादे, और रूपादे जे जमे में न आवे तो जमो दे ही कोनी। ओ मिल्यो तनरो ले। आज ही गए तो ले लिया। तो धारू सुगरो आदमी हो, गुरुजी का अणकह्या कोनी करतो नी। बाई खोजां पाछो चाल्यो, गढ़ में आयो, खड़े, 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 खड़े करतो। सूरजपोल में आगे अलख जगाई है। रूपादे बी टेम में ऊंचा महल में गोखे में चढ़्या बैठ्या। अलख की बात सुणी जकी मन में विचार कर्यो, साधुआं के सरासेत बंदगी आज। अबकाले कुण आ गयो? झरोखे में करोगे देखा तो बो ही धारू खड़्यो। कह रे धारू, तेरे सिर पर क्यों कागलो भोंण लाग रियो आज? हे बावळा, तने 12 साल में कदी को देख्यो नी, अर आज तू दो गेड़ा दे गयो, तने कोई मिले कोनी? धारू बोल्यो, नहीं, नहीं बाई जी, मने तो कोई कोनी मिले नी। बिने तो गुरुजी मने टिकण कोन दे, अर इने थे आखा को ल्यो नी। बिचाळे बिचाळे एक भोळो आदमी चक्कर चढ़्यो, मैं ही फिरूं। रूपादे बूझे, रे धारू, इसो के जमो है भाई थारे? थारे जमे में कुण कुण आसी बता दिखा। अब जमे में मूर्ति आवे जकी धारू बताण लाग जावे है और रूपादे सुणर की वार्ता बण जावे। सोई माने। पड़ जासी रे। ये अलख जी रा मेला। हृदय में जपो अलख जी रो जाप, भीड़ तो पड़ां धणी आवेला आपे। बाबा अलख ने बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने। तो धारू बतावे लाग्यो, आज मथुरा स्यूं आसी बाई गोप्यां मालो कान, सारी सभा को रेसी बठे एक सोई मान। आज मक्का स्यूं आसी बाई पांचूं पीर, सारे संतां में बाई पड़ जा थारो ही सीर। आज सुर तेतीसूं होसी भेळा, आज मंडसी बाई ये अलख जी का मेला। आज हृदय में जपस्यां अलख धणी को जाप, तो भीड़ पड़्यां धणी आ जीसी आपो ही आप। ए बाई, ए मूर्ति आसी म्हारे जमे में। रूपांदे कह्यो भाई, ए मूर्ति आसी, तो रावल माल जी मारो और छोड़ो। ल्या धारू, ल्या आखा दे। ओ जमो तो सुणण आळो भी है, इता देवता लोक आसी, जद म्हे एकला टिक्या मी रेस्यां, म्हे ही जमे में जीस्यां। ल्या आखा दे। अब रूपांदे हाथ फैलार आखा लिया है, धारू आखा दिया है। रूपांदे कह्यो रे धारू, आज तांई गाम में जम्मो लाग्यो ही कोनी। आज जो ही कुछ हो, बेधड़कन जम्मो लागण्यो, म्हे ही आस्यां। अरे धारू, संतां ने सलाम देई अर गुरुजी ने म्हारा मोकळा मोकळा पगां लागणा देई। आधी बिचाळे, सोपे बिचाळे एक बार थारे जमा में जरूर आस्यां। अब धारू आखा दे के आ गयो है। गुरुजी बूझे, अरे धारू, आखा लिया के? के हाँ, अबकाल ले लिया गुरुजी आखा। रूपांदे आखा ले लिया, तो बांने नेम है, बे जमे में जरूर आसी, आपणे जमो लागण्यो बेधड़के अब। तो धारू के द्वारे कांसी खड़के, जमलो जागे धुआ धू रियो। मोकळा ही संत पधारेड़ा बी दिन। कई कई सामर्थ महात्मा आयड़ा, गुरु देवात आयड़ा, गुरु उगमसी आयड़ा। अब रावल माल जी शिकार गेड़ा, संझ्या की टेम बे पधारी आया। आछी तरियां नशा पत्ता करया है। नशा पत्ता करके 52 पेड़ियां को महल हो, ऊंचली ऊंचली पेड़ी कन ढोलियो ढाळ अर बे तो सो गया। रूपांदे का हाथ में पंखो, हवा घाल रह्या है। अब रावल माल जी ने असराळ नींद आ गई है। ऊपरी सोपो हो गयो, संतरी चपड़ासी से गळियां रळ गया। रूपांदे मन में विचार करियो के हाथ में बाबे का आखा आयड़ा है, जे वे तो अब सी चाली आवां, पण कोई न कोई ढोलिया को पहरादार छोड़ां जद हुए, और गढ़ में तो कोई जागतो कोनी अब की स्यात। तो पहरादार किने छोड़े? गढ़ में एक गुरुजी कुतियो होया करतो। बी गुरुजीड़े ने जाके आधी रात का बतलावे, आपके ढोलिया को पहरादार छोड़े अर के वार्ता बण जावे। ओ लागे धर्मेड़ रो बीर गुरजीड़ा बीरा। लागे धर्मेड़ रो बीर गुरजीड़ा बीरा, फेरो तू देई रावल माल रो। बालक ने बैठी राम सभा ने सतगुरु देव ने। आज लागे धर्म को बीर गुरजीड़ा बीरा, तू पेरो देई रावल माल रो। गुरजीड़ो बूझे लाग्यो, बाई जी, आधी रात आगे, आधी पाछे, आप किने पधारो आधी रात का? अरे गुरजीड़ा, मैं तने ओळमो कोनी आण्यू, मैं तो दिनू गयो हूँ, पहली पहली मते ही आज्यूं। तू रात रात म्हारे ढोलिए की निगे राख ले, मैं मते ही आज्यूं। गुरजीड़ो बोल्यो, है ना, क्यों राजा जी को स्वभाव जाणा कोनी के मेकस्यो। दीसो असल गीवा रूपांदे, म्हे चून खावां रावल माल रो। म्हे तो राजा जी को स्वभाव जाणा, थे थारी मन मर्जी हूं जा सको। अब गुरजीड़ो नट गयो है। रूपांदे कयो रे गुरजीड़ा, दिन उगता पाण पहल पोत रोटियों मैं तन्ने गेरिया करती। आज तैं ओड़ी बरिया में जवाब दिए। लिया नसा तेरी चिलम हुए जियां। फिर मन में विचार करो कि अब किने बतलावां। फिर एक सुवे को पिंजरो टंग रियो गढ़ में, मन में विचार करो, ई सुवे ने बहुत ही चुगो चुगाइड़ो है, ओ सरतिया पहरादार रे जी। तो आधी रात का जाके सुवे ने बतलावे है, आपके ढोलिए को पहरादार छोड़े के वार्ता बन जाए। हाँ, ओ लागे धर्मेड़ रो बीर सुवालो बीरा, वारियो सुवालिया बीरा, फेरो तू देई रावल माल रो, हे। लागे धर्मेड़ रो बीर सुवालो बीरा। हेलो। फेरो तू देई रावल माल रो। दूधती तन मीठा मीठा घास चुवावो बीरा। लूण हरामी नुगरा तू खोयो। हे, हे, हे। यार मेरो कारण हारे बुडलियो बाबो मारियो के शंकर राजा। हे, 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 राम, राम। बालक ने, बैठी राम सभा ने, द्वारकाले नाथ ने, सतगुरु देव ने। अब आधी रात का जागे सुए ने बतलायो है। आज लागे धर्म गो बीर, सुआ बीरा तू पेरो देई रावले माल रो। सुओ बूझे लाग्यो, बाई जी, आधी रात आगे आधी पाछे, आप किने जाओ? अरे सुआ, मैं तेरे बू किनी जाऊं, मैं तो दिन उगे हूं पहली पहली मती ही आजूं। और तू रात रात निगे राख ले ढोलिए की। सुओ बोले, है ना देखी, आज हमारी में तो कोलिया। दिसो असल गीवां रूपां दे, म्हे चून खावां रावले माल रो। म्हे तो राजा जी को स्वभाव जाणां, पिंजरी में बैठ्या म्हारा हर गुण गावां। म्हे तो आज हमारी ल्यां कोनी। रूपांदे करे सुआ। बुमाट बहुत करे। अब रूपांदे करे सुआ, तने दाख बहुत चुगाड़े, आज तैं ओड़ी बरियां में जवाब दियो है। सुओ बोले, दाखां के दबारी दो हो, ए म्हारा ही राजा जी को माल हो, क्योंकि दायजे ले आके थारे आधी रात का धमकाओ। चल्या जाओ, जे रोलो घाल दियो नी, तो ए हटकर सुत्या पड़े नी, आने से ने जगाण दूंला मैं। मैं दबारो बड़बड़ायो, रूपांदे मन में विचार करो, इन छेड़ने में सार ही कोनी। अरे सुआ तू चुप रे भाया। फिर मन में विचार करो के बा पद्मा नागण है, बींगी बम्बी बहुत पूजेड़ी है। बन जागे बतलावां, बा सरतिया ही पहरादार रे जी। अब आधी रात का जागे पद्मा नागण ने बतलावे है, आपके ढोलिए की पहरादार छोड़े के वार्ता बण जावे। हाँ, ओ, लागे धर्मेड़े री भाण नागणिये बीरा, बारिये नागणिये बीरा, पेरो तू देई रावले माले रो। हे, हे। लागे धर्म की भाण नागणिये बीरा, पेरो तू देई रावले माले रो। हे। आवो रावळ माल ने। बेशक दिल से जाए रूपादे बाई, वारी सादानी के लिए, नारा दल दे घेर। हे दीवाने। हरे बुडलियो बाबो, वारियो के शंकर राजा, करमान साईं सीता राम दे। हे राम राम। बाहा बालक ने, बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने, नगरी खेड़े ने, हुंकारा दे जका ने। बीड़ी बाड़ी पी लो।